लेकिन वीडियो स्टार्ट करने से पहले ना चैनल को सब्सक्राइब कर दो। यार चैनल को सब्सक्राइब नहीं करते, आप वीडियो देख लेते हो। श्राप लगेगा मेरा श्राप। चैनल को सब्सक्राइब करो अभी इसी वक्त, नहीं तो पक्का गर्लफ्रेंड नहीं पटेगी, सिंगल मरोगे तुम, सिंगल। जेके यादव फिल्म्स प्रेजेंट सिंगिंग बाय बंसीधर चौधरी। मटिया कला सीतामढ़ी। जब से भला तर बियाह छौरी सेट गे, जब से भला तर बियाह छौरी सेट गे, तोरा याद में हम पीबो सिगरेट गे, तोरा याद में हम पीबो सिगरेट गे। जब से भला तर बियाह छौरी सेट गे, तोरा याद में हम पीबो सिगरेट गे। छौरिया सीतामढ़ी। हमरा दिल पे कइली राजी एगो बात सुने आज, जहिया जइबी ससुराल हम बनबो न से बात। हमरा दिल पे कइली राजी एगो बात सुने आज, जहिया जइबी ससुराल हम बनबो न से बात। बीतल बात के नया कहबो में फेट गे, आ बीतल बात के नया कहबो में फेट गे। आ तोरा याद में हम पीबो सिगरेट गे, जब से भला तर बियाह छौरी सेट गे। सीतामढ़ी। हमर दुनिया बिरान कर देलही गे जान, मार देलही करे जवाब में तीर के निशान। हमर दुनिया बिरान कर देलही गे जान, मार देलही करे जवाब में तीर के निशान। अब त मरई के दिन रहलही न लेट गे, अब त मरई के दिन रहलही न लेट गे। जब से भला तर बियाह छौरी सेट गे, तोरा याद में हम पीबो सिगरेट गे। JK Yadav Film